खेसारी लाल यादव से कुछ कहे के चाहतनी कि भाई तरह से हाथ जोड़ के विनती बा कि तू भाई अश्लील गाना गावल बंद कर। काहे कि तारा अश्लील गाना की वजह से ना बिहार बर्बाद होता बिहार। अब बर्बादी के कारण ये बाटे जी अश्लील गाना की वजह से बिहार में दिन पर दिन रेप बलात्कार दुष्कर्म बढ़ता अश्लील गाना के वजह से। इस सब बात कोनो नेता के कोनो मीडिया वाला के भेजा में काहे नहीं के घुसत। सारा मीडिया वाला से विनती बाटे जी अश्लील गाना बंद करावे के कोशिश कइल जाओ, अश्लील गाना के विरोध कइल जाओ, अश्लील गाना सुनल बंद कइल जाओ। अश्लील गाना गावे वाला से विनती बा जी अश्लील गाना गावल बंद कर लो। सबसे ज़्यादा अश्लील गाना गावे वाली खेसारी लाल यादव बारन। तारा से भाई विनती बाटे तू अश्लील गाना गावल बंद कर भाई, ठीक बा। तारा राइटरों से हम कहे के चाहतनी अखिलेश कश्यप से, चोरवा राइटर जौन हटे साला, गाना चुरा के तो एगो लिखता है साला वो। चोरवा राइटर से कहे के चाहतनी कि भाई तू अश्लील गाना लिखल बंद कर, अश्लील गाना गावल बंद कर लो। बिहार के बचावे के प्रयास कर लो, बिहार के आगे बढ़ावे के प्रयास कर लो। ऐसे कि ये बिहार आपन हटे, हम सब के हटे। जौना ऑडियंस से तनी सन के कमाला सनो, सुना सनब, जौना ऑडियंस से तनी के कमाला सनो वही ऑडियंस के बेटी बहन के बलात्कार हो जाता, रेप हो जाता। तनी के गाना के वजह से, तनी सन के गाना के वजह से ना गरीब बेटी के संग दुष्कर्म हो जाता है। सब के दोषी तनी के बारे सन सरवा, तनी के भणुआ कलाकार, तनी सन के औकात का बारे साला के रहा, औकात का बा तनी सन के, एक पैसा के औकात नहीं के तनी सन के, बुझल सन। ये भणुआगिरी बंद कर सन, ठीक बा। तनी सन के भणुआगिरी के चलते बहुत नुकसान होता बिहार के। भणुआगिरी बंद कर सन, मर्दगिरी वाला चालू कर सन, बुझा गए ना। तो सब सन के रेलेम, सब सन के गरियाएम, जौना के जौन उखाड़े को के उखाड़ लिए सन आके हमार। पारा पारी सबको रेलेंगे, सब केहू के गरियाएम। अश्लील बंद होके के चाहिए बिहार में, भोजपुरी इंडस्ट्री में। बिहार बर्बाद होता अश्लील गाना के चलते। तनी सन के नहीं के बुझात, कोनो नेता के नहीं के बुझात, कोनो मीडिया वाला के नहीं के बुझात। हमनी सन के बुझात हटे, हमनी के यहाँ बलात्कार बढ़ता, यही से हम आवाज़ उठावत नहीं। भाई वीडियो के शेयर कर लो खूबे, ये वीडियो सर्वसन तक पहुँचे के चाहिए। वीडियो के लाइक करी, कमेंट करी, चैनल के सब्सक्राइब करी, दोस्तों के साथ शेयर करी। अश्लील गाना सुनल बंद करी, अश्लील के खिलाफ आवाज़ उठाई और बिहार के बचाई, बिहार के आगे बढ़ाई।